सही गीत अभी यूट्यूब पर भी का जाने चढ़ल बा कि ना 4-5 दिन से गवाता फिर एगो नए ले लो तारला तो नया बाना लगिया पापा हो पापा को है। वाह खैर कोनो बात ना हमार मेहरारू अगरबत्ती दिखावत रहे जावा गोनू बा एकदम सही कहले हम तो देखले कहले के री भौजी हे जा तो कहले कि रसर गोनई में जाई हमरो दुकान खोले के टाइम हो गइल बा वही देखा देखी करे को भाई प्रोग्राम में जा तनी जा अगरबत्ती ना हतना कमूट कैंडल बार के हे जा दिखावत पूछाइल की का करता रहो चुप रहो तू लो जा लो हमरो गाड़ी मारो के बेरा भइल केहू ना मिले तो मोमबत्ती ठेस ले ऐसा ना तरह कहते हैं के जवाब गलती होता बेवकूफ आदमी कुछ वो बोल दे माइक में नॉनसेंस मान लिया तरह के गमछी दियाइल हो इज्जत प्रतिष्ठा से कौन गावे खातिर वाह वाह अरे आज मता भी काम कोई इडियट कहीं का नया गाना बताओ ना पुराना गाना बाद में कोई हो हेलो अब का करेलू बहाना है ना वो जान हमार ई प्रेम चुटकीला कहता नहीं अच्छा बढ़ जाओ अब जानते बानी केहू के गीत के फरमाइश ज्यादा होला केहू के चुटकुला के केहू के प्रसंग के चुटकुला के फरमाइश बा कहलर ला एक दिन द्वार पर कोई नहीं गांव का पोझिया हो टड़वा पोझिया कोपा के बगल में बा आई अभी जान जाए कि आसनसोल से लौटर ले पटना पहुंच रहल है तो मलकिनी कहली कि बेहजी तन चाय पी ली जीजा जी हइए हैं हम कहे साड़ू भाई कहाँ बड़े अभी तो लेट बात हम कहे चाय पियावो तो पियावो गईली रसोई घर में चीनी ना रहा हम बगल में जान जाए कि भिरगू राम के किराना दुकान अब नाम नहीं और नाम होला हमारा गार्जियन को चाहे तार के पर बुरा नाम तब वो हो जाए कि राम जी देह बनौले रहे अरे महाराज सोरे पलाई घींच के जाने की मलकिनी गुजर गई रहली अपन दंडोत सलाम खातिर बेचैन रहे कहलस कि 80 रुपया दो 1 किलो चीनी ले जा तो कहले कि 80 रुपया तो ब्याज जाए तो 100 गो ले ले अब हेंता जी आइल बड़े कल के ना उधार ना दे ना दीना कहले कि उपाय बा कहले जौन उपाय होगा तौन करी चीनी दी इज्जत के बात चलो देता नहीं इज्जत के बात बताओ ले गइल गोदाम में आधा बोरा चीनी ढई रहे निहुरा दलस बाह के अलो में एल बना के नाइटी पहनले रहली ऊपर चढ़ा देलस पाछा से ऊपर चढ़ा के त्रिकोणीय कवर लागो रहे लागल व्यवस्था दे वो कहले कि जब नसाइए गइल तब ले ले बता चीनी कुछ देर के बाद कुछ ठेक है तो देहगो रहे एगो तनी डेढ़वान हो गई रहे चुचिया वो ठेकत रहे त टोली अरे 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 दुकानदार सभी का हो ई का ठेकता तराजू के बठा करा हो बगल में बटा करा तो कहली कि तराजू से 1 किलो दे तने चीनी इहो दोनों ठेस दी 1 किलो करिया गुड़ दे भाग भूत लेके आइली दोनों देहल बर्दासी हम उनका के ना कहम दुकानदार के बर्दासी भाईवा बो रहे के बबुआ बठकरा ले हां तोरा विकेश कुमार जी पुरस्कार दल बने हार्दिक शुभकामना है ने वो बहाना मत करो बहाना करो तनी जब से हमार प्यार का चर्चा हमार भाई भतीजा सुन ले बड़े आई रे माई घर में रोज लड़ाई करत रे भाईवा कहत रे तू कुछ कल हम लंगड़ के जीजा ना बनाई तू डॉक्टर हागो साढ़ू के लइका बा तू पता के घरी लंगड़ बकरी से सेक्स करे तारे सो ए बेटा ना करी है सो अपना माई के लाओ ना टैक्स दे दी है खाए गइल बड़े कोनो बात भाई के तो छोड़ी भतीजा ऊ तेल भइल बड़ी ऊ कतरे ए फुआ तू अगर लंगड़ से बियाह करबू त हम फूफा ना कही अब रउआ बताई हम कैसे अपना भाई बाप के बात काट दी ऐसे हम बहाना नहीं करत हमारे के रउआ भुला जाई
बहाना जन करो अब का करेलू बहाना अरे जाना हो जब तोहरे मन बना अरे जाना हो झूठे दोषी माई बाबू के बनो ले बाड़ू झूठे दोषी माई बाबू के बनो ले बाड़ू जनतानी दिल जहाँ लगोले जनता ने दिल लगोले कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो पूरा लोग के अकल है बराबरी मत करे गोनू बाबा अकल है रुआ 4000 रुपया बिक दे बाबा के फिर 500 दिल बने गोल लगने हैं बाबा के बार बार गोनू बाबा जहाँ नहीं बना रहे प्रधान जी डॉक्टर साहब फिर पुरस्कार दिल बने हमरा के सुजीत भैया पुरस्कार दिल बने हार्दिक शुभकामनाएं अच्छा मुन्ना मास्टर कवि जी रिलेटिव वाली बहुत बहुत पुरस्कार दानी संबंधी भोला दानी बनौला रहे तने तने में काम करे जुली है ने वो क्रिया कसम खा के खेल गई लुके आपन बना के आजू ओ दहलुआ के पीरा देवे के पीरा उठौले बाड़ू पीरा देवे के पीरा उठौले बाड़ू जनता ने दिल जहवा लगौले जनता ने दिल जहवा लगौले पौने 12 से 12:20 हो गए 35 मिनट हमारे समय पूछ गए अंतिम मंत्र कह कर रोकब जाओ अंतिम मंत्र कह कर रोकब जाओ हरे हमर भाग्या
खुशी मिला या तो हर मारे और भी हो जाए हम्मा सोनू संग दिल से यारी धरा ले बाड़ू सोनू संग दिल से यारी धरा ले बाड़ू जनता ने दिल जहाँ लगौले बाड़ू दिल जहावा लगौले बरू जनतानी दिल जहावा हरे सिंह जी प्रधान साहब पुरस्कार दल बने जनतानी हार्दिक प्रणाम करते हैं मां सरस्वती पूजन समारोह हल्दी बगीचा टोला स्थान मंदरौतन बाबा के तरफ से बहुत बहुत पुरस्कार प्रेम से बोली शिव शंकर भगवान की जय शनिचरा बाबा की जय